18वां संस्करण 18 नंबर जर्सी गर्दा उड़ा रहल बा। अब फिर आज तो तारीख भी 18 अप्रैल है, त का आरसीबी आजो बाजी मारी। तो वह पंजाब किंग्स के टीम पिछलका सीजन सबसे बड़का रन चेज में उलौकल और फिर ए सीजन सबसे कम रन डिफेंड करके बता दिलस कि श्रेयस अय्यर के जौन टोली बा वो गर्दा उड़ा रहल बा मैदान में। एक दिन किंग कोहली, दूसर का दिन श्रेयस अय्यर, दोनों जना के भौकाली मजेदार देखे के मिली। इस सीजन बेंगलोर के अपना घर में आंकड़ा ठीक नहीं थे, तका आज कुछ फेर बदल देहे के मिली। इस सब कुछ के बारे में बात हुई, वीडियो के अंत तक देखें। है रनदारी तो सबके भाईला जब रन मशीन मैदान में रहेला। माही भैया जब मैदान में आवेलन तो गेंदबाज लोग के टीडीएस काट देवेलन। सबके ओके गोड़ छू के प्रणाम। जब दोनों देने से लोहा लड़ी तो चिंगारी तो उड़बे करी। ऐसे ही आज मुकाबला बा। 18 अप्रैल टाटा आईपीएल 2025 के मैच नंबर 34 आरसीबी बनाम पंजाब किंग्स। उत्तर और दक्षिण के जब दोनों टीम आमने सामने हुई तो एकदम तहलका मची। आरसीबी अपन पिछलका मैच आरआर के खिलाफ जीत के आ रहल बा। विराट कोहली वो मैच में अपन 150 लगौले टी20 में, तो ये बता रहल बा कि जौन किंग बाड़े वो हमेशा अपन कीर्तिमान दिखावत रहेले। तो दोसर का दिन बात किल जाओ तो पंजाब किंग्स पहले 115 रन बनौले जा ओकरों के डिफेंड कर लेलन जा केकेआर के सामने। तब पंजाब किंग्स सब डिपार्टमेंट में बढ़िया कर रहल बा। आरसीबी के किंग कोहली तगड़ा फार्म में बाणे। पिछिलको मैच में 50 देहे के मिलल। रजत पाटीदार स्ट्राइक रेट बढ़ा रहल बाणे। तो हुए पंजाब किंग्स देने से प्रियांश आर्या के बल्ला चल रहल बा और श्रेयस अय्यर अपना बल्लेबाजी से धुआं उड़ा रहल बाणे। अब पिछिलका मैच में तो युजवेंद्र चहल के घिरनई देहे के मिलल। बतौल इनके महंगा खाली खिलाड़ी अपना कीमत से ना होला, अपना प्रदर्शन से भी होला। हेड टू हेड बात कर ले जाओ दोनों टीम के तहत 33 गो मैच भइल बा, जौना में 16 गो मैच आरसीबी जीतल बा और 17 गो मैच पंजाब किंग्स जीतल बा। ये मुकाबला बेंगलोर के गढ़ एम चिन्नास्वामी स्टेडियम में बा। ई मैदान में ऐसा मानल जाला कि भाई रन के बरसात हो गेला। पिछिलको वीडियो में बतौले रही, आजो बताए तनी कि सबसे बड़का जौन इतिहास में स्कोर रहल बा टाटा आईपीएल के 287 रन के, वो यह मैदान में बनौले रहे एसआरएच के टीम। लेकिन का आज के मैच में भी कोनो इतिहास बने वाला बा? काहे कि रन के तब बरसा हुई, पिच पर तक खूब रन बनी। एक्सप्लोजिव सीजन चल रहा बा। तो जे भी टीम टॉस जीत के पहले बल्लेबाजी करी, कोशिश करी कि 200 के ऊपर रन बनावा जा, तबे मैच में रोमांच बना रही। और ऐसे ही आरसीबी के टीम तो अपना घरे में सीजन रिकॉर्ड बढ़िया नहीं खे। दिल्ली के टीम आयल, केएल राहुल अपन कंतारा वाला स्टाइल में मैच खत्म करके बतौले कि हमार गढ़ ये है। भले दिल्ली के जर्सी में बानी, लेकिन घर से प्रेम अलगे रहेला। अब फैंस लोग भी ये कहत रहन जा कि भाई तू लोग आवा जा, हमनियों के तू लोग से प्रेम बा, लेकिन मैच जीत के जा लोग भाई, अपना घरे में खेलत रह जा, जा हार जाता रह जा। इस मैदान में बात करें तो पिछला 10 मैच में 65 गो विकेट तेज गेंदबाज के मिलल बा और 46 गो विकेट स्पिनर लोग के मिलल बा। पंजाब देने से बात करें तो भाई टीम के कप्तान श्रेयस अय्यर 200 के ऊपर के स्ट्राइक रेट से बल्लेबाजी। तो वह दोसर का बल्लेबाज की बात करें तो प्रियांश आर्या शतक लगा दिले भाई लइका इस सीजन में। भले पिछिलका मैच में एक पंजाब किंग्स की टीम खाली 115 रन बनौले रहे, लेकिन प्रियांश आर्या के वह अंदाज लोकल। लेकिन अब मौका बा भाई उपारी के बढ़ करे के। वह आरसीबी टीम से बात करे तो सबसे पहले सबसे बड़का नाम ही जुबान पर आवेला, किंग कोहली। 6 गो मैच में 248 रन बनौले बाड़े, स्ट्राइक रेट भी 140 के ऊपर बा। सबसे मजबूत कड़ी जौन इस सीजन आरसीबी के लागल बा, फिल सॉल्ट के बल्लेबाजी। आवत रहे शुरुआत के पावर प्ले ओवर में गेंदबाज लोग के तो एकदम भूसी उजर कर देते रहे। 6 मैच में 208 रन बनौले बड़े, स्ट्राइक रेट 200 के ऊपर बा। और फिर जब चिन्नास्वामी के मैदान बा जहां बैटिंग बड़ा आसान हो जाला, तो फिर एक गर्दा उड़ा सकेले। पंजाब किंग्स के तेज गेंदबाज अर्शदीप सिंह, इनकरा ऊपर सबसे ज्यादा नजर रही गेंदबाजी में। इस सीजन 8 गो विकेट मिलल बा, लेकिन बड़का बड़का विकेट ही निकाले जाने ले। पिछलका मैच में चहल के कमबैक भइल। चहल तो आरसीबी के अगेंस्ट में खेली है, तो मैंने कहानी एकदम उल्टा रही। बदला लेवे खाती उतरी है का। पिछलका मैच में जौन गेंदबाजी कैले 6 गो विकेट इस सीजन में ले बाड़े, लेकिन आरसीबी के टीम के एक एक खिलाड़ी के एकदम करीबी से चिन्ह ले। तो वह आरसीबी देने से बात किल जाओ तो हेजलवुड के 9 गो विकेट मिलल बा और कुरनाल पांड्या ई बढ़िया गेंदबाजी कर रहल बाड़े। 8 गो विकेट इनकरा खाता में बा। अब पंजाब किंग्स के जो सबसे खतरनाक बल्लेबाज बाड़े इस सीजन, वो बाड़े श्रेयस अय्यर, टीम के कप्तान। लेकिन सामने अगर भुवनेश्वर कुमार रही आरसीबी देने से, तो श्रेयस अय्यर का खतरा बढ़ जाला। 10 मैच में वो 44 रन बनौले बाड़े इनकरा खिलाफ। अब भुवनेश्वर कुमार 3 बार आउट कैले बाड़े श्रेयस अय्यर के। तो वह विराट कोहली के तो ऐसे क्यों ना रुक पाई जैसे वो बल्लेबाजी कर रहा बाड़े। अर्शदीप सिंह उनकरा के 1 बार आउट कैले बाड़े।
ई मैच में भी रिकॉर्ड की घंटी बाज रहल बा, लेकिन उससे पहले रहुआ सब जाई जा चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी, बेल आइकन के दबाई या फिर ई वीडियो सबके हुबेरी पहुंचावत रही। आरसीबी के नयका कप्तान रजत पाटीदार 15 गो रन और चाहिए तो इनकर 1000 रन पूरा हो जाए टाटा आईपीएल में। पंजाब के धाकड़ ओपनर प्रभसिमरन सिंह अगर 81 रन ही बना दी है तो इनकर 1000 रन पूरा हो जाए टाटा आईपीएल में। T20 में 100 गो 50 लगाए वाला पहिलका एशियाई बल्लेबाज बन गए विराट कोहली। पिछलका मैच में जब वो आरआर के खिलाफ अपन 100वां 50 बनौले तो वह टाटा आईपीएल में सबसे ज्यादा कैच भी किंग कोहली के ही नाम बा। 116 गो कैच इनकरा नाम दर्ज बा। अब जात रहुआ सब खाती सवाल बा कि का विराट कोहली के यह फार्म बरकरार रही, का आरसीबी अपना घर में मैच जीत के आगे बढ़ी कि श्रेयस अय्यर के एक और बड़का पारी आवे वाला बा। रहुआ सब कमेंट करके बताई जा।